चलित वर्ष आम 2025 मसीहार जो सेंसस करा जायतला चढ़ई मानकर चिलिका लेक रे आमे देखिपारलु 11,27,228 टी चढ़ई आमे देखिपारलु 196 प्रजातिर आउ जो दिहरु वाटर फाउल जोटा कि आमे देखिपारलु 10,87,226 आउ वाटर डिपेंडेंट हेले 40,002टी चढ़ई आमे देखिपारलु। नलबण रे आमे सबुठारु अधिक चढ़ई देखिलु 3,43,226 आउ सबुठारु हाईएस्ट पॉपुलेशन जो चढ़ई रे अछि सेठी हला गढ़वाल जोटा कि हला 2,01,926। गत वर्ष तुलना रे ए वर्ष पक्षी संख्या 10,531 ओवरऑल रे कमिची। 2024 मसीह रे थिला 11,37,759 187 प्रजातिर किंतु स्पेसीज बा प्रजाति बढ़ी। आरथरक थिला 187 प्रजाति एथरक अछंती 196 प्रजाति माने 9टी प्रजातिर चढ़ई बढ़ी। विभिन्न प्रजाति जो आम 230 प्रजाति पाखापाखि आमर चिलिका को आसंती तो विभिन्न प्रजाति जो गुड़िक आसंती मझे मझे को प्रजाति आसंती को प्रजाति आसी न था तेणु एथरक सर्वमोट 196 आसंती से प्रजाति मानक भितर हाईएस्ट गढ़वाल मुझे कहली 2,01,926 नॉर्दर्न पिंटेल अच्छी 1,93,394 यूरेशियन विजियन अच्छी 1,54,937 ब्लैक टेल्ड गडविट अच्छा 68,079 कॉमन कूट अच्छा 54,787। कॉमनली जो स्पेसीज गुड़िक एनकाउंटर करा होची चिलिका रे सही स्पेसीज गुड़िक ही आसचंती आउ सबु स्पेसीज वेल नोन स्पेसीज। पक्षी कमिबार कारण संभाव्य भाव में हो पारे जो आमर चिलिका रे एबे जलस्तर अधिका अच्छी तेणु जलस्तर अधिका थिले जो शोर बार्ड गुड़िक बा वेडर्स से गुड़िक टिके कम रहिबे डेफिनेटली कारण वेडर गुड़िक दरकार पड़े मड फ्लाट आउ सन्तसंतिया जगह जोड़ा कि पानी रिसीड करिगला परे बा पानी छाड़ीगला परे से जगह गुड़िक से खाद्य पाती जमती कि छोट झिंटिका हो बा इनसेक्ट हो से माने खाती बा छोट माछ खाती तेणु से जगह गुड़िक जितेबाला पानी रे परिपूर्ण थिबो सेठी से माने तांकर खाद्य पाई परिबे नाही आउ तांको संख्या सेतिपई हुए तो वेडर्स मानकर संख्या कमी जीवार चांस थाए और डेफिनेटली पानी जेहेतु चिलिका रे ए वर्ष आपण जानिचंती जे विभिन्न समय रे वर्षा मध्य हेची तेणु पानी टिके चिलिका रे अधिका थिबारु ए वेडर्स गुड़िक टिके कम अछंती और बहुत मार्जिनाल डिक्रीज 10,531 एते बड़ पॉपुलेशन। विभिन्न जगारू पक्षी आसी थांती जेमती कि साइबेरिया बा काजाकिस्तान ए सब विभिन्न जगार सब आसी थांती तो सबु जगार पक्षी आसी थांती इवन आमर रन ऑफ कच्छ भी आसंती गुड़िए फ्लेमिंगो अन्य चढ़ई गुड़िक आसंती आ पक्षींकर माइग्रेटरी रूट है सेंट्रल एशियन फ्लाईवे से माइग्रेटरी रूट रे आसंती आ प्रत्येक वर्ष आसी चिलिका रे पहुँची थांती तेणु तांकर रीतिमत रही से माने गोटे पर्टिकुलर सीजन जोटा कि चढ़ई सीजन से माइग्रेट करती आसिक चिलिका रे पहुँची थांती।